असं मम्मा असं मम्मा असं इडियाचं पाको काय वामर गेल ए टाळे यो मतोडे दियो ना मतोडे दियो हाँ रिंग मतोडे दियो रिंग दियो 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 रिंग दियो गोटे रिंग दियो मते गोटे रिंग दियो गलो गोटे एइट गोटे ଆଉ ଏଇଠି ଗୋଟେ ମୁଁ କେତେବି କହ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ବାଇ ବାଇ no no he he